10 रुपया में दाढ़ी भी काट द्यूँ हूँ, बाल भी काट द्यूँ हूँ, और मन्नै लूटोगे, बालक मन्नै भी पालने हैं भाई। सुणा दे मास्टर। भाई हाथ पै ना बोलै, कौण सा है, पहले लोग उलाहणा देण लाग जाएंगे हमारे मन्नै। राधे राधे जी। अच्छा संदीप, भूल गया, तेरै याद कोनी, तेरे तै कही थी, हरिद्वार चालांगे आपां, इतना धन का चक्कर में ना पड़ै। भूल्या कोनी जी, याद है, पर पेट खड़ा भी भरणा है। हरिद्वार में जाण तै के काम चालै है जी? पुत्तर, जो तू गोल गोल कोइये घुमा के या बाहरली दुनिया नै देखण लाग रहा है ना, भीतरली मन की आंख्यां तै देख। जो तन्नै पिछले जन्म में कर्म करे थे, उसका फल तो यो दिखण लाग रहा तेरा शरीर। आगै आगै तन्नै सुधार ले। चाल मेरे गेल गंगा जी, नाक भींच भींच के दाऊं गोते मारिए, सारे पाप धुल जाएं तेरे। चाल तो पड़ूंगा जी, पर मेरी एक शर्त है, वा पूरी कर द्योगे? अच्छा रे संदीप, पाप तो तेरे कटवा के ल्याण लाग रहा मैं, अर ऊपर तै तू ए शर्त लगावै है। शर्त कोनी लगांदा जी मैं, जो मैं पूछूं ना, उनका जवाब दे दियो। जब मेरा सवाल का जवाब नहीं पाया ना, रास्ता में तो उल्टा आ जाऊंगा, पर हरिद्वार नहीं जाऊंगा। तू किसे प्रकार की दिक्कत ना मानै संदीप, तेरे प्रत्येक सवाल का जवाब मैं दूंगा तन्नै। अर यो तो तेरा अर मेरा पिछला जन्म का कोई मेल है, ना तो मैं भो किसे नै ले जांदा, सारा देश गेल गेल हांडै मेरे गेल जाण खातर। ठीक है दादा, आऊं हूँ मैं, इस भाई के एक बार कटिंग कर आऊं। ठीक सै, तावळा आ जाइए। राधे राधे। राधे राधे। मन्नै इसी बहू कोन्या मिलै रे। अरे, तन्नै इसी बहू कोनी मिलै, फेर मन्नै भी तो इसी माँ कोनी मिलै। सात जन्म भी लेऊंगा नै, तो भी इसी धर्मपत्नी कोन्या मिलै। अरे, तन्नै इसी बहू कोनी मिलै। मन्नै, अरे, या मन्नै जन्म देण आली होगी, इसी मन्नै माँ कोनी मिलै। कड़ी हो तो मन्ना। अरे, इसी मन्नै माँ कोनी मिलै। मन्नै इसी बहू कोनी मिलै। यो एक जणा न्यू कहै है, इसी माँ कोनी मिलै, अर एक जणा न्यू कहै है, मन्नै इसी बहू कोनी मिलै। यो सौदा के है? चल बाबा जी पै बूझांगे। तमन्ना, उठ यार एक बार। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बाबा, डाटो थारी गाड़ी नै। के हो गया भगत? कुछ कोनी होया, संभालो अपणा झोला झंडी नै, अर मैं चाल्या। के बात है? हरिद्वार कोनी नहा के आवै? महाराज, मन्नै के कही थी, मेरा सवाल का जवाब देणा पड़ेगा, जब मैं हरिद्वार चलूंगा नहाणे। अरे पहला सवाल पूछ तो ले, तू तो वाए बात सै, हिलाऊ बांसुरी की ढाल पहला लिकड़ लिकड़ भाजै सै। बाबा, मैं चीज ऐसी देखा, उसका जवाब तेरे पास सै कोनी। क्यूं तेरी जात देवै है अर क्यूं मेरा टाइम बर्बाद करण रह्या है? जाण दे नै मन्नै। अरे इसी कोई बात बणी भी है जिसका जवाब नहीं हो, पर गूंगा ना बणै, पूछ ले, पाछै भाजी आगै न दो। तीन जणे हैं जी एक उम्र के, दो छोरे अर एक छोरी। एक जणा तो न्यू कहै है, मन्नै इसी बहू कोनी मिलै, अर एक जणा न्यू कहै है, मन्नै इसी माँ कोनी मिलै। इस बात का कोई जवाब है जी? संदीप, जिब तू भीतर आया ना, उसे टाइम मैं समझ गया था तू के पूछणा चाहवै है, क्योंकि मेरी आत्मा का उस परमात्मा तै मेल मिल रह्या है। अर तू के कहवै है अक वो तीनों एक उम्र के थे, एक बहू बतावै था, बोले इसी कोनी मिलणी, अर एक माँ बतावै है। या बात न्यू कोनी थी, मैं बताऊंगा, सुण। वो जो दोनों छोरे रोवैं थे ना, वह एक दूसरे के मित्र थे कति गहरे, अर एक दूसरे पर जान छिड़क्या करदे। अरे फराटा, के करण लाग रह्या है? आजकल बहुत रुपये उड़ावै है, कित ताऊं है ये? मन्नै लागै न्यू के न्यू बैरिंग जावांगे, घर के भावै ही कोनी। पवन, साखी तो आच्छी जोड़ ले है, पर मैं समझ्या कोनी, कहणा के चाहवै है? अरे कहणा के चाहूँ हूँ, तै के समझदा कोनी? अरे ये टाइट पै धोले बाल आगे, घर के भावै ही कोनी। अरे ब्याह भी करणा है, our new कहवां किस तरह अक म्हारा ब्याह कर द्यो, शर्म आवै यार, न्यू के कही जा। अरे या चिंता तो तन्नै के, मन्नै होण लागी। तेरा होणा तो फिर भी लाजमी है, बाकी इस बात का मेरे धोरै समाधान है, कहंदा हो तो बताऊं। अरे फराटा तावळा बता, ये जुल्मी जोबन काबू में तो कोनी आंदा। आपां दोनों एक थाली के चट्टे बट्टे हां। हाँ। घर क्यां गैल खूब बोलचाल है। हाँ। तू म्हारे घर नै खूब बतला ले है, मैं थारे बतला ल्यूं सुख दुख की या तो सारी। सही है, इसमें कोई शक है? इस चीज का भी फायदा ठावांगे। मतलब? मतलब, तै म्हारे घर नै जाइए, न्यू कहिए, "चाची, के बात है, फराटा का ब्याह कोनी करोगे थाम?" या ए बात मैं थारै पूछूंगा। अच्छा। बात का निचोड़ लिकड़ आवैगा। न्यू घर क्यां कै याद आ जाएगी अक छोरे नै बहू चाहिए, तो वाए बण जाएगी। इसा हनुमान शक्ति याद कोनी दुआई थी, अक तन्नै उड़णा आवै। याद दुआणी पड़ेगी, पापड़ बेलणे पड़ेंगे, पर ब्याह करवा के मानांगे। ब्याह तो उम्र भी तो देख, और कई वाए बात सै, कद बूढ़े होके ब्याह करवावांगे। ना, ना, पाछे तो उम्मीदें छोड़ दी, नू सोच लिए तेरी फाइल बंद। ना, फाइल बंद कोनी हो, चल। चल। चल, तम पूछ म्हारे घर ना जा, मैं थारे घर ना जाऊँ। आई किमे बात समझ में? बाबा, समझ में तो आ गई, फिर उनके घरक्यां ने के बताई? घर के के बतावैं थे, उन दोनों का बचपन में ब्याह हो रहा था, अर वो पाछे मिले हैं दोबारा, अर गम्फी भर भर मैं नू कहूँ कसूते राजी होए हैं, अर पाछे फिर दोनों ने बहू ल्याण की तैयारी कर ली। किस तरह भूंडा मुंह कर रहा है? भूंडा मुंह नहीं करूं तो के करूं यार, तेरी तो चोखी सुन ली राम ने। के बात है? और ताई नथिया बतावै थी, तेरा ब्याह तो बचपन में कर दिया था, फंस तो मैं गया ना। अच्छा रे, तो टेंशन तै भी ऊँ ले रहा है। मैं चाची धोरै गया था और मन्नै कही थी, फराटे के ब्याह की थमनै जमा ए चिंता कोनी चाची। बोले, उसका तो बचपन में हो रहा है ब्याह। बोल, आपां तो न्यू ए चिंता कर रहे थे। और दोनों आगे बन्नो आओगी मैं। बन्नो के, यो मैं तो सूखण लाग रहा था ना। हाँ। ये मेरा शरीर एकदम जिस तरह कच्ची खेती को न्यू पाणी लांदे खाद गेर दिए, न्यू गरण गरण होगी। बस या टेंशन मारै थी। और गात न और के, अपना सूखणा रोग लाग रहा था। हाँ, माणस का ब्याह नहीं हो लेना, इतना न्यू सोचे बेरा कोनी लाडू किसा होगा, खाण में स्वाद सै अक खारा सै, अर वो टेस्ट का अपणा बेरा लाग जाएगा। अर घर के तो बात कर ले, कद की के तैयारी करणी है। हाँ, तसल्ली बिठाओगी भाभी आंदे ए तेरी। अरे किते ना वा तीर मारै, इतने दिन कुंवारा रहा हूँ, ये बजरंग बरगे, राजेंद्र बरगे देखे कोनी, किस तरह खराब माटी हो रही है। मैं तो कति पक रहा हूँ लोगां ने देख देख के, अक लुगाई कुकर राखणी है। राखेगा किसकी ने? नाम का भी बेरा है तन्नै? नाम का तो कोनी बेरा, फिर तू बता दे। हाँ, मन्नै तो बताणी पड़ेगी। ममता नाम है भाभी का। ममता ए। हाँ बाबू। ए, उरे नै आ लाडो। हाँ। हाँ ए, तड़के का काम लाग रहा, एक कप चाय बना दे। तो बाबू तन्नै कही तो कोनी, इब बना द्यूंगी चा। माँ तो तेरै सै ना, पर ये बात तो बता ए सकूँ हूँ। लखण सीख ले बेटा, आगे जाओगी तो कम तै कम कोई आदमी काम लाग रहा तड़के का, उन्नै चाय पाणी की नहीं बूझ ले। बाबू गलती होगी, मन्नै तो ध्यान कोनी करया, लत्ता का प्रेस करण लाग रही थी। प्रेस लत्ता लत्ता के नहीं, अपने दिमाग का भी मार लिया करें। अर कल किसी रोटी बना रखी थी तन्नै, काची पाकी, कुत्ते भी ना खावें। मैं तो तेरा बाप सूं, मन्नै तो खा ली, पर जै आगले नै इसी रोटी घाल के देगी ना, तेरे मुंह पै आवैगा, अर के बन जाएगी फिर घर नै रामायण, तेरे चरड़की भी उठेगी। ना बाबू, सब्जी रोटी तो जमा स्वाद बना राखी थी, मेरा तो इसा जी करै था आंगली का ही बुड़का भर ल्यूं। बेरा नी तन्नै क्यां तै कोनी स्वाद लागदी, इसा मेरी माँ के बना के खुआया करदी तन्नै। अरे न्यू तो मन्नै बेरा है, तू मजाक करै मेरे गेल्लै। मजाक ना करता, पाछै रोवैगी अक बाबू के कह्या करता, अपने कर्मां नै रोवैगी। आगे तै बढ़िया बनाण की कोशिश करूंगी अर ध्यान भी रखूंगी। इब चा बना ल्यूं? बना ल्या, अर थोड़ी चीनी पत्ती हिसाब किताब की गेरिए, कदे काढ़ा बना ल्यावै। ठीक सै। ठीक सै की बच्ची। देख बुढ़ड़ा की हद कर रह्या है, न्यू कोनी मिले जिसी गिट ल्यूं। फराटा, तन्नै मेरे आले का तो नाम बता दिया, तेरे आले का कोनी पूछा? एक बात तो है, तू किरसन आले बेल्ले तै घटदा तो कोनी, बातां नै चाटण लाग रहा है। क्यों स्वाद ले यार भाई, बता दे नाम। अरे नाम भी बताऊंगा, इस समुंदर की झाल नै डाट, उसका नाम तमन्ना है। न्यू सुन्नी कद तक बणी बैठी रहगी? और के करूं? तमन्ना नै शास्त्र विद्या तो सीख ली, गृहस्थ विद्या कद सिखाओगी? मैं के करूं स्याणा, मन्नै तो घणी ए समझा ली, अगली मानै तो कोन्या। तेरी नहीं मानै तो पड़ोसियां की मानैगी, our new नहीं समझदी हो नै तो दबड़का दे। मैं तो कहंदा अच्छा कोनी लागूं। स्याणा थम तो होगे बावले, बालक हो नै तो धमका भी द्यूं अर मार भी द्यूं, बराबर की हो रही सै। किमे कहूंगी ना तो पड़ोसी भी न्यू सोचैंगे के रै के कमी सै, ज्यां तै धमकावैं छोरी नै। ओ तेरी रै, म्हारी छोरी में कमी काढ देंगे। गाम नै बेरा, राम नै बेरा, भगवान नै इतनी मान्नै है। बाबू, के बात होगी, क्यों जोर जोर तै बोलण लाग रहे हो? ले, समझा दे, यो आ गया तेरा ईद का चांद। बाबू, थमनै तो बेरा ही है, मेरा तो एक ए ठिकाणा मंदिर में। अर जब तक भगवान के दर्शन ना कर ल्यूं, जब तक तो मैं पाणी ना पीऊं। बेटी, राम का नाम लेणा तो बहुत अच्छी बात है, तन्नै मोक्ष की प्राप्ति होगी। फेर भी बेटी, शास्त्र में लिख रखा है, गृहस्थ जीवन भक्ति तै ही बड़ा बताया, अर वो भी सीख ले। बाबू, क्यों बावले हो रहे हो? कड़ै गृहस्थी अर कड़ै भक्ति, जमीन आसमान का फर्क हो गया। अर थम न्यू कहो हो, गृहस्थ जीवन बड़ा बताया। बेटी, जमींदार एक हो है अर उसके परिवार में 10 सदस्य हो हैं अर पूरा घर का एकला पेट पाळै है। तो तू बता, बड़ा कौन? गृहस्थ जीवन। संसार नै तो वो ही चला रह्या है। बाबू, या बात तो तू ठीक कह है, अक एक जीव 10 जीवां का पेट भरै है, तो गृहस्थ जीवन ही बड़ा हुया। पर के मैं भगती छोड़ द्यूं? भगती मेरे रोंग रोंग में बस रही है, मैं भगती कोनी छोड़ सकती बाबू। एक बात सै भाई, यो सारा ब्रह्म ज्ञान मेरे घर में उतरया है के? बाप प्रश्न करै है अर बेटी उत्तर दे है। तन्नै ज्ञान तो कोनी, बिना बुद्धि का जीव है तू तो। न्यू कहा करै, माँ पै पूत, पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। इस पै तो मेरे अंश आ रे हैं। तन्नै ज्ञान तो कोनी, इस छोरी में तो वो उच्च क्वालिटी के गुण सैं, तू सोच भी कोनी सकदी। अच्छा, बिना बेल का फल लागदा कदे सुण्या है के? मैं तो तेरै ब्याही आई, जब या छोरी होई, अपणी बड़ाई आपै करै सै। Our वो न्यू भी कहा करैं, अक जो आदमी अपणे मुंह तै अपणी बड़ाई करै ना, वो आच्छे नहीं होंदे। माँ ए, मेरे बाबू नै किमे नहीं कह देगी? देख ले, माँ का ना का छो ना उठै तेरै, जिब तेरा बाप मेरै ताने मारै था। ठीक है छोरी। बाप बेटियां की एक रह्या है, ठीक तो कहवेगी। ठीक। कर ले काम। एक बात तो बना भाई, तेरे लिए तो घणी ए सुथरी पाओगी और संस्कारी पाओगी। अच्छा। बेरा कोनी, मन्नै तो नाम सुण दिए इसा लागै है। फराटा, इतनी फीलिंग ना लेवै। जो मालिक नै बधा दिया, वो छोटा नहीं रहने का, अर जो सतगुरु नै परख दिया, वो खोटा नहीं रहने का। जवार पशु और चतुर आदमी कदे मोटा नहीं रहने का। जिसी भी सै, वो आपां नै लेणी पड़ेंगी। अर घर क्या तो बात कर ले, कद चलना है, ठीक सै? आ जाओ भाई। हाँ, चल। अरे सुणै है के? हाँ, के कहो थे? मैं न्यू कहूँ था, तमन्ना के सासरिया फोन आया है। फेर फोन आया था तो मैं के करूं? अरे छोरी घालणी है, तैं नहीं करेगी तो और कौन करेगा? यो बांध के तुर्रा खड़ा हो गया, दिमाग में गर्मी चढ़गी के? या छोरी रही, आवेंगे तो ले जाएंगे। मैं कहूँ था ना, छोरी में मेरे गुण सै। अरे तू छोरी की माँ सै, छोरी नै सुक्की पाक्की घाल देगी? किमे तील तागा लत्ता कपड़ा कोनी लेणा के? गां भैंस तो सै कोनी, ले गिर जेवड़ा पकड़ा देगी। छोरी की माँ सै, फेर तेरै कड़ै सोच हो थी? खावै अर सो ज्या है, दिमाग तो नाज तळै दब रह्या है ना, पड़ी पड़ी पादी जा। घर में तेरै सै के, मुंह से कुलाबादी खा है। अर ये ग्यारस के दिए ओड़े भांडे धरे सै, मैं तो सूखी रोटी खाऊं ना, वो भी लागै सै घी बरगी। अर तू कुड़े ओड़ा बाजरे की ढाळ सुखदा आवै हमनै देख के। ठीक सै, मैं तो न्यूए सुखी जाऊंगा। एक काम कर, बंसी की दुकान में चली जा अर छोरी नै ले जा, किमे दो चार सूट दुआ ल्या अर किमे सिंगार का सामान दुआ ल्याइए। ले दे पीसे, बंसी के मेरा रिश्तेदार है जो बांध देगा गठड़ी सूटां की? तन्नै बेरा सै, फसल पर उसका हिसाब कर द्यां हां, फेर भी रपिये मांगै है। जा ल्या। हाँ, तू तो मिनट में धोले बो दे है, उधार में लेणे पड़ेंगे। तावली आ जाइए। तो वे मजदूर लाग रहे थे खेत में, कपास तुलवाया था के? ना, माड़ी हो है, तुलवा दी। एक की छह धड़ी हुई है, एक की चार धड़ी और एक की नौ धड़ी। तो मैं तो ठीक ए कहूँ हूँ, भरोसा कोनी मजदूरां का। होगी दो धड़ी अर बतावैंगे चार धड़ी। तो मैं खेत में गया हूँ, तन्नै भी दिखण लाग रह्या है। फिर इतना छो में क्यां तै हो रह्या है, न्यूए तो बूझी है। छो में कित आऊँ, मेरा तो बोल ही इसा है। हाँ, सा तेरा बोल। राम राम मौसा। राम राम, राम राम, राम राम। और किसा जूत बजा रहे हो? किमे ना भाई, आजा, बैठो। ले मौसी, ले जाओ ये चीज। बैठ जा बेटा। बैठ जाओ। और घर परिवार ठीक सै बेटा? हाँ, जम्मा ठीक सै। चलो, ले मैं चाय पाणी बनवा दूँ। बनवा ले। और बेटा, खेती बाड़ी सही लाग रही है? खेती ठीक सै, भगवान की दात है। हाँ बेटा, 2 महीने पहले तेरा बाबू न्यू कह था कि 12 महीने पाछे मुकलावा कर लेंगे। ईब किमे तावले करी, किमे घणी आट लाग रही है के? ना, इसी तो कोई बात कोनी पापा जी, बस मम्मी की तबीयत ज्यादा खराब रहण लागी। इब माँ ही दुखी पागी तो फिर म्हारा जीण का फायदा भी के है, इस मारी मन्ने तावल कर दी। या बात तो ठीक कही बेटा, माँ बाप तो भगवान का रूप हो है, कोई मान्नै तो। अर हम तो धन्य हो गए इसा दामाद पाके। मौसा, ये चीज के बाजार में मिल्या करै अक मोल खरीद ल्यावै, संस्कार तो माँ बाप ए दिया करै। अर फिर थमनै छोरी घालणी ए है, मान ले हमनै ले जाणी ए है। अर सिवासण वाला घर ना हो जाए ना, तो माँ बाप के सिर पर भार होया करै। अर किमे ढीले चाल रहे हैं, जा के आओ ना। हाँ, चाय पाणी बनवाओ। हाँ, करवाओ एक बार। अरे क्यां में देर लागी? देख्या, मन्नै गौर नै तो ढिल्ले थे, बातां पूरे तारी चाल, चा कोनी आवै तेरे खातर, ना पाणी आवै। दोस्त का यो फायदा हो है। अरे फायदा तो देख्या, मेरा तो गला सूख गया तेरी बात सुन सुन के। तू तो इस तरह बात करे जणु मेरे आला ताऊ नुक्का नु बोल्या करे। अरे ताऊ कोनी, मन्नै लख्मीचंद ला लिए, मन्नै जितना ज्ञान है ना, गाम में लो दो पाओ कोनी, लेकिन सुणी है बात सुणी सुणाई ए। पहली बार इतना समझदार रांडा देख्या भाई कसम। तमन्ना ए। हाँ माँ। हाय बेटी, कितनी बार होगी, चाह की कही थी, वो बटेऊ आए बैठे सैं। ले माँ, चाह दे आऊँ। बेटी, तेरा बचपन में ब्याह होएड़ा सै, अर चाह पाणी तो तन्नै दे के आणी पड़ेगी। शकल भी ना देख राखी बटेऊ नै तो तेरी। माँ, या किसी बात करो हो, ब्याह तो हो ही लिया, इसमें देखण आली कौन सी बात सै? ना, फिर भी फर्क सै, न्यू सोचेंगे लकोवैं हैं छोरी नै। आपके मन में के पाप दब रहा है, के कहना चाहो आप? आराम तै बोल बेटी, बाहर बटेऊ बैठ्या है, सुणेगा तो के कहेगा? क्यों रे, उड़ै बटेऊ चाह की बाट देखैं हैं, अर थम बतलाओ आड़ै। क्यां में बात कोन्या हुई? या छोरी चाह ना दे के आंदी, न्यू कह मैं ना जांदी, तू दे आ माँ। लिया। जा बेटी, दे के आ जा, तेरे बाबू जाण लाग रहे। आजा बेटी। बता, आजकल कोई छोरी सै भी इसी शर्मिंदी? रिश्तेदार की माळ के लागे, कोई पूछे कोनी तेरी? अरे किसे भी। राम राम जी। राम राम जी, राम राम। मैं फराटा को रहा हूँ। हाँ, हाँ। बैठ जाओ। आप इधर हो जाओ। मन्नै तो न्यू लागै था आप सिर्फ खूबसूरत हो, पर आप तो गुणवान भी बहुत हो। या बात बोल के तो आप मन्नै शर्मिंदा करो हो। और गामां में तो या संस्कारां वाली आम बात है। अर मन्नै न्यू बताओ, दासी भगवान के पायां कानी बैठा करे, ना कि सिराणां कानी। नारी के लिए पति परमेश्वर हो है, और मैं आपनै उसे रूप में देखूँ हूँ। बात तो आप अच्छी कर लो हो, पर इन बातां के गुलगुले खुआओगे अक रोटी राटी भी बनाओगे? हमने जाणा भी है। इतनी तावळ के है? इतनी आसानी तै बहू ना मिलै। इब्बे तो लुगाई आवेंगी, साली भी आवेंगी, कोई काला बतावेगी, कोई भूरा बतावेगी, अर फिर सीटने कोनी सुणने, जब्बे ही तो टूक तळा नै जावेंगे। रोटी कोनी खावां हम, मैं तो मजाक करूँ था। जो मेरे गैली आ रहा है पवन, एक गाम आगे इसकी भी ससुराड़ है, भाभी लेके आणी है। 2 घंटे में हम इब आए, इतने तू बैग पैक कर ले और एक बार माँ बापू नै और बुला ले, उन पै आदेश लेके हम आड़े तै निकलां। 2 घंटा का तो घणा लंबा टाइम नहीं हो जाएगा? आप मेरे तै वादा करो कि आप जल्दी आओगे। अरे तेरे तै ज़्यादा जल्दी मेरे लाग रही, मैं वादा करूँ हूँ, मैं ज़रूर आऊँगा। और इसे यो ही तो प्लान था यार म्हारा, भाभी नै लेके और फिर तन्नै बिठा के ना सीधे निकलांगे। ठीक सै, मैं बुला के ल्याऊँ। हाँ जी। ठीक सै तो जी, हैं? बेटा, 10 मिनट का काम था, तेरी माँ नै हलवा बना रखा था अर मैं भाज के ही सब्जी ल्याया था। और बेटा, मैं तो लुगाइयां नै बुलावा दे के आई सूं, वहाँ बटेऊ आ रहे सैं, सांझ नै गीत गात गावां अर वो साली सूली सीटणे दे अर बटेऊ नै। कोई बात कोनी, ये सीटणे का वादा रहा, हम आवांगे 2 घंटा में इब। अच्छा। फिर सीटणे इसनै खूब सुणा दियो, लेकिन इसनै तो के मैं भी सुणूंगा। हाँ। तम चिंता ना करो, ठीक सै? क्यों जावांगे, फिर लेट हो जावांगे, ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा, हाँ, जाणा है तो फिर क्यूं वार करो। हाँ, ठीक सै तो। ठीक सै बेटा, अच्छी। तौले आ जियो, हैं? ठीक सै तो। अच्छा, तो आ जाओ। चल, मेरे तो घाल दे हलवा। हुंकारा भरया कर भाई संदीप, न्यू स्वाद नहीं आवैगा बताण में। अच्छा बाबा, फिर के होया? फिर के हो था, वो खा पी के रोटी पाणी, बतलांदे बतलांदे दूसरे दोस्त की ससुराड़ पहुंच गए। देख्या, मैं कहूँ था ना, मेरे लिए बहू घणी सुथरी पाओगी। तमन्ना नाम है यार, कोई माड़ी चीज थोड़ी ना है। फराटा, बहू तो तेरी सुथरी है, ये गाड़ी नै आगे देख के चला ले, कदे ठोक दे किते। अरे गाड़ी तो कोन ठुकै, मन्नै करया के है, ड्राइवरी ही करी है। बाकी एक बात तो पवन है, मेरी तो भड़क खत्म होगी, पसीना तो तेरा आ रहा होगा सारा। अक बेरा ना किसी पाओगी भाभी। मन्नै तो सोच सोच के हंसी आवै, मन माना कानी पा जा। एक आंख मिच के न्यू कहोगी, "ए जी पवन, सुनो हो के?" देख भाई फराटा, मेरी तो घाम आंख मिचै है। अब मेरी बहू नै कानी ना कह, JCB सै, मन्नै कबूल सै। कबूल नै तो भाई तू कर भी के सकै है, मजबूरी है, नाश तो ही लिया। मैं तो वे तुक्के मारूं हूँ, के बेरा कानी की जगह लंगड़ी भी पा जा, चालदी हो, टांग दाब के। मन्नै तेरी घणी बकवास सुण ली है, तू काम तो कोनी करता सुसराड़ ले जाण के। तन्ने तो वाए कर राखी है। ले काणी तै मेरे लासी घाल लिए। ले बेटा, काम तो इसे करे है, तेरे दूधे घाल दूं। किते तू चला गाड़ी ने चला ले, ना गाड़ी तळै पावैगा अर मैं अपना एकला चल्या जांगा। भाई, मैं तो टाल भी कर दूंगा, तैर दे आड़े, मेरी सुसराड़ के घणी दूर है, उरै नै लिकड़ जांगा। अपनी में ना ले जांदा तो भाई बात अलग है, वो तो वादे करया करदा बोला भी सच्चे दोस्त हां, सुख दुख के साथी। भाई सारी एक बात ना बकवास आ, आगे ते गाड़ी कोन चलाई जा। यार, बहू का नाम आंदे, इबे तो मिल्या भी कोनी तू, इब्बे इसी बात करे है। तो यार, मन्ने तो किमे किमे कहेगा तो भीतर तो जलन महसूस कोनी होगी। अर तन्ने बेरा है, बहू सुसरी कुआं में पड़ो, आपां एक दूसरे पर जान छिड़कां हां। अर तन्ने सोच भी किस तरह ली, मैं एकला चला जांगा, या तो मजाक में कही थी, बहुत तावळा खींचे लुगाई की ढाळ। भाई, खींचण की बात कोनी, मन्ने इसा लागे मैं चाह का भी चोर होऊंगा। हाँ, होगा। लुगाई पाछे अर यार पहली। ठीक सै, चल। इब सीधे ब्रेक, अपना सुसराड़ी आ जावां, ब्रेक आगे लागणे चाहिए। तारै तो नहीं रास्ते में? ना, डंडलवासा का। देखिए, कदे मैं धोबी आला कुत्ता बरगा जाऊं, ना उरै का ना परै का। चिंता ना करे। राम राम मौसा। राम राम। राम राम। बटेऊ, किमे घणी वार नहीं लगा दी तमने? सारा कुणबा थारी बाट देख कर इब गया सै। बस मौसा, वो मेरी सुसराड़ डट गए थे, बड़ा अच्छा टाइम लग गया। बेटा, या बात तो तेरी ठीक सै, थारा घर सै, कद्दे आओ कद्दे जाओ, पर गैर टाइम पाणा थोड़ा अशुभ लागे है। मौसा, बाळक सां थारे, थम समझाओगे जब्बे तो समझांगे। इबकै तो होगी गलती, बाकी आगे तो ध्यान राखांगे। बेटा, इसमें बुरा मानण की बात कोन्या, तम मेहमान थोड़ी हो, मेरे बेटे जिसे हो। थारी चिंता मैं नहीं करूंगा तो और कौन करेगा? आ जाओ, बैठो, पाणी मंगाऊं हूं। ममता, ए, ए ममता। मन्ने लागे किमे काम लाग रही होगी, सुणी कोन्या। मैं कह के आऊं उसने। लो मौसा जी, चीज भी ले जी। ला बेटा। भाईड़ा, ब्योंत तो अच्छा लागे है। ब्योंत तो ठीक सै। तेरी भाभी तो चार रुक्के मार लिए, बैरी तो नहीं है, सुणी ए कोनी। अरे भाई, मैं तो पहले ही बताऊं था, काणी लंगड़ी इसी ए पाओगी तेरी किस्मत में, या तो इन तै भी ऊपरली लिकड़ी, बैरी। बाकी ठीक सै, किमे कही जाइए, जवाब कोन दे। अर बाकी इन्हें जिसी मिले है, चुचकार ले। जब मौसा आनाकानी करेगा ना, तेरे थोबड़ी थोबड़ी देगा। पहलवान बरगा दिख्या कोन तने? मैं सबेर का देखण लाग रह्या हूँ, कसूते सुवाद लेण लाग रह्या है। या तो कुल, कुल घरां जांदी धरूंगा। किमे कर। मैं भी जाऊँ हूँ, 2 मिनट में आया। राम राम जी। भाई, मेरे तै किमे ना कहिए, मैं तो यार मजाक करूँ था, मन्ने तो भाभी सच में बैरी लागी। बेरा ना यार, मैं तो घणी जोर तै बोल्या राम राम, अर फेर भी ना बोली। यार, मैं गलती मानूं, मैं गया कोनी, आड़े खड़्या होके बात सुणूं था, मखा सीख ले किमे, पर भाई, माड़ी बणगी। किमे इलाज तो कोनी? सबर कर ले, छाती में मुक्का मार ले, इलाज के हो था? मार लिया भाई, के इलाज? बाकी के बेरा यार, न्यू ही नहीं सुणी, तबीयत भी खराब तो उसका है, नए माहौल में जाके उड़े समझ जाएगी। हाँ भाई, मन्ने अपणे मन का के समझाणा, सोच ले जो सोचे, सोच ले। घणे स्वाद ना ले, तन्ने बहुत देर हो गई है। मौसा, मौसा। हाँ बेटा। के करण लाग गए हो? भाभी ने तैयार कर दो ना, जावां। देखियो, दिन छिप गया कती ए। जावां सां, के बात? जाण का नाम क्यूकर लेण लाग रहे हो? ओड़ां तो ना जाण दूं मैं। मौसा, मेरले सुसराड़िये भी तो बाट देखदे होंगे। उड़ै हम रोटियां की कह के आ रहे हाँ। Our new कह्या करें, ब्याह होया पाछे सात पीढ़ी की नीम धरी जाए, अगली बार उड़ै टाल कर देंगे, आड़ै खा लेंगे, घर की बात सै। अच्छा, उड़ै रोटी खा लोगे, आड़ै ना खाओ, इन रोटियां में मन्ने जहर मिला रख्या है? देख बेटा, जाणा है तो बेशक जाओ, मैं नहीं रोकूंगा, छोरी मन्ने ब्याह राखी सै। पर देख, मैं तो राजी सूं नहीं बिल्कुल भी, मेरे ऊपर तै होके जाओ तो बेशक जा सको सो। चलो मौसा, मैं करूँ भाई तै बात। कर ले, मैं सब्जी बणाऊं इतनी बढ़िया सी। पवन यार भाई, करड़े फंस गए, न्यू करया करें। फिर के बात होगी, रोटी पाणी खावांगे, आराम तै ले चालांगे, रात अपणी ए है। रात अपणी कुकर है यार, जिंदगी में पहली बार मेरी बहू देखी मन्ने, पहला उसतै वादा करया अर मैं वही तोड़ दूं। अरे तेरा वादा कोन टूटण दूं, चिंता ना कर तू, हाँ, म्हारा लगता है वो टेंशन ले रहा है। चलो बेटा, रोटी बण गई, रोटी खा लो। भूख तो माड़ी घाट ए थी जी, वो घालण आली तैयारी करवा दो। यो भी नाराज सा हो रहा है इस बात ने लेके। इसने मैं आप समझा लूंगा, थम चिंता मतना करो, रोटी खाओ, आड़े सो, अर तड़के जाण दूंगा, इब ना जाण दूं ओड़ां ने। चाल मौसा, भूखे भी क्यों मरे। बाकी मैं न्यू कहूँ था जी, रोटी आली भी ठीक थी, या सवेरे जाण आली बात किमे घाटे समझ में आई। बेटा, एक तो गैर टाइम हो रहा है, ऊपर तै गाम का रास्ता भी ठीक कोन्या। काल नै ऊंच नीच होगी तो बेटा मैं कड़ै मुंह दिखाऊंगा? ओ बेटा, नू कहा करें, जब करड़ाई लाग रही हो ना, ऊंट पे बैठे नै कुत्ता काट लिया करे। मैं तो भगवान तै नू कहूँ, भाई, इसा करे क्यों, मेरी उम्र भी थारे लाग जा। चलो रोटी खा लो, बहुत बढ़िया सब्जी बना रखी है मन्नै। कोई बात नहीं, चल। अबे चल पड़ांगे यार, तू कसूती भड़क ना लिया एक तो सारी हाण, ये आडे काम तेरे। एक बात तो हो भाई। के? मौसा नै सब्जी में कती लठ सा काढ राख्या था, रोटी अगली बार भी मैं तो आड़े खाऊंगा, उड़ै टाळे है। देख्या, ताऊ जी नै बिचार्या था, ये सुनहरा मौका और खो देंदा। सही में सुनहरा मौका था भाई, मैं नू सब्जी लाजवाब। बेटा, सो जाओ, मैंने बिस्तरे लगवा दिए। अच्छा। हाँ। ठीक है मौसा। चलो। बेटा, तू आड़े सो जा, पवन एकला सोगा ऊपर। या किसी बात की जी आपने? ये शरीर दो हैं, इनमें दिल एक सै, इन्हें अलग अलग क्यों करो हो? हम आड़े सो जावां, फिर ऊपर के आंट सै? बेटा, इसमें बुरा मानने की बात ना है। म्हारे गाम में रिवाज है, जो बटेऊ है ना, वो ऊपर सोया करे। वो म्हारे खातर पितर की उपाधि राखे है। म्हारे गाम में बटेऊ तै भगवान का दर्जा दिया जाया करे। अर म्हारी नू सोच सै, अक बटेऊ ऊपर सोगा, तै म्हारी छोरी के सुहाग की लांबी उम्र हो जाएगी। कोई बात नहीं पवन भाई, जा तू ऊपर सो जा, अपने दिल एक हैं, सोण में के हो है, सोवां तो घरां भी अलग अलग हां। ठीक सै, तो मतलब मन में नू बस फीलिंग सी आवै थी, और तो के है। ना ना, मैं क्यां नै बुरा मानूं था, बुरा मानने की बात ही कोनी, जा। ठीक सै, आ जाओ तो। चलो। ठीक है मौसा, वो पानी की बोतल पहुंचवा दियो, हाँ? भिजवाऊं बेटा। बेटी, क्यां की चिंता में हो रही है? किम्मे नहीं बाबू, बस न्यूए। न्यू ए के, 10 बाज रहे सै, बटेऊ नै तो मैं सवाया जाके, उका दोस्त भी सो गया, तू भी सो जा बेटा, तड़के जाणा नहीं है तन्नै? बाबू, या ए तो चिंता खा है कि सवेरे जाणा है। ए बावली बेटी, यो तो समाज नै नियम बना राख्या है, ब्याह पाछै बालक नै ससुराड़ में जाणा ही पड़ा करे। अर तू चिंता क्यों करे है? एक दो महीने मैं भी चक्कर मार दिया करूंगा। बाबू, मन्नै या ए तो चिंता खा रही है, थारी आड़े कौण तो रोटी पोगा, कौण लत्ते कपड़े धोगा, तू एकला दुखी हो जाएगा। ज्यां तै मैं सोचूं थी, अच्छा एक महीने और लिकड़ जे, पर तेरा तो ना तौळ घणी लाग रही है। बस, मैं अपने आप कर लूंगा सारे काम। तेरी माँ तन्नै छोटी नै छोड़ के मर गई थी, तन्नै मैं ना बणा खुआया करता, तेरे तै ही मन्नै सिखाई होगी ना। अर तेरा बाप इब बूढ़ा थोड़ी होया है, 10 आदमियां नै तो इब खवा दूं पो के। बेटी, न्यू मतना करे, तेरी आंख्यां में आंसू देख के मेरा भी जी भर्या होगा बेटा। अपने बाप नै भी रुवाओगी के? है बावली, तू न्यू करेगी, मैं तो जीते जी ना मर जाऊंगा। हैं? चुप हो जा मेरी लाडो। चल, आराम कर ले। मौसा। हाँ बेटा। आड़े सोओगे के? और कड़ै सोऊं था? चलो ठीक। जाणा तो मन्नै सत्संग में था बेटा। अच्छा। पर मन्नै सोचा कदे एकला बालक सै, डर ज्या, नींद ना आवे। ना ना मौसा, इसी कोई बात कोनी। आप जाओ सत्संग में, मैं सो जाऊंगा अकेला भी। ना बेटा, जिस तरह पवन म्हारा जमाई सै ना, उस तरह तू भी म्हारा जमाई लागे सै। तेरी चिंता करणा तो म्हारा फर्ज सै। मौसा, आड़े तो तू सो गया, उड़ै मैं गाम में जांदे ए रोज खेत में सोऊंगा, ना तो रोंज खा जाएंगी वहां नै। इब तू नू बता, उड़ै रोंजां तै रुखाली करण आ जाएगा तू मेरी? बात तो कसूती मारै है बेटा, अपणा चीता तो अपणे आप मारणा पड़ेगा। ठीक सै तो मौसा, मार लेण दे मन्नै मेरा चीता, सोऊं हूँ मैं, जा तू सत्संग में, फिर बूंदी का टेम भी हो है। के? किमे ना मौसा, मैं नू कहूँ था पाछै प्रसाद खत्म हो जाएगा, यो तो सत्संगियां गैल भावना जुड़ रही है, जद बूंदी वर्ड लिकड़ गया। ठीक सै बेटा, तू कर आराम तो। हाँ, ठीक है मौसा। ठीक सै, और कै चीज की जरूरत हो तो बता दिए। ना ना मौसा, कोई बात कोनी, मैं उठ के ले लूंगा, अपना ही घर है। ठीक सै बेटा। लोग का लंगवाड़ा बूंदी नहीं जानती। के बात, सो गए? सुत्या तो मैं दुनिया खातर हूँ, तेरी खातर तो मैं साधना करण लाग रह्या हूँ। कोई बात नहीं, फिर गलती होगी, मैं लेट होगी तो माफ कोनी करो? या बात तो मैं पूछूं, तू लेट क्यों हुई? महाराज जी, मेरा पति आ रह्या था, उनती रोटी पाणी खुआई, वे सोए हैं, जिद चोरी छुपे लिकड़ कै आई हूँ। अच्छा, पति आ रह्या था, तो एक म्यान में दो तलवार रहेंगी? तलवार तो एक ए रहोगी। अर वा हो आप, ये मेरै नू कोन समझ में आंदी, मैं करूँ के? मन्नै 4 साल हो गए तप करदे नै, वो भी तेरे प्यार में। तू मेरी आँख्यां में देख, आप समझ जाएगी मैं जो कहणा चाहूँ। जय हो गुरु जी, समझ गई मैं जो आप कहणा चाहो हो। बस तो, थोड़ी कही में घणी समझ गई तू। जा, तेरा कल्याण हो। आदेश महाराज। बच्चा, तू कौन? बच्चा तो क्यों कहो महाराज, बराबरी ए गुरु भाई नहीं तो बराबरी ए तो सां। वो कैसे भाई? महाराज, या तेरे लिए विद्या मैं करूँ हूँ। उरै बराबर आले गाम में एक इलाज करण आ रह्या था, वार होगी। गाम आल्यां तै पूछी तो बताई, भाई इस गाम में तो एक ए डेरा है, जड़ै बाबा जमजम रहो है। फिर मैं तेरे धोरै आ गया। भाई, तेरी जो वेशभूषा है, इस तै तू लागदा तो कोनी अक तू कोई बाबा है। अरे बाबा, तन्नै तो बेरा ही है, ये वेशभूषा तो दिखावे की है। तेरे मेरे बीच में के राज हो था, दोनों एक से हां। अच्छा रै, नू कुकर बोले है? नू के बोलूं था बाबा, एक बात बता, इतने गहरे टाइम एक चेली लिकड़ के गई सै, के समझूं मैं? एक बात बता, इस टाइम चेली आ सकै है? कोई मंदिर में धोक नहीं मारण आ सकदा? ओहो, इस टाइम माणसां की धोक लागणी चालू हो जा है। मन्नै ना चरावै, बताई थी, तेरे लिए विद्या कर रह्या हूँ। भगत, मान गए, तू तो मेरे तै भी ऊपरला लिकड़्या। महाराज, बता तो दे, या चेली थी कौन? अंधेरे मुंह तो कोन देख्या, बाकी पलके कसूते मारे थी। भगत, जब तन्नै बराबरिया कह दिया ना, तो तू मेरा धर्म का भाई हो गया। या वा थी जिसके कारण मन्नै जोग ले राख्या है, जिस तै मैं दिन रात मोहब्बत करया करदा। ममता, नू कै दिन मिलांगे लुक लुक के? परमिशन ले ले घर क्यां की। परमिशन? क्यां की? कहणा के चाहो आप? मैं समझी कोनी। इसमें समझणा के है? घर क्यां तै ब्याह की बात कर ले। मैं तेरे तै सच्चा प्यार करूँ हूँ, ज्यांतै मैं बदनामी तै डरूँ हूँ। मन्नै करी थी मेरे बाबू तै बात, मेरी जिंदगी अळज पळज हो रही है। के? अळज पळज? मतलब, मैं समझ्या कोनी। तेरै क्यां नै समझ में आवै थी? अर जिंदगी उलझ पुलझ नू हो रही है मेरी। मेरा बचपन में ब्याह हो गया था, अर ना मन्नै कदे वो देख्या, ना मैं उसतै मिली। मेरै तो समझ में कोनी आंदा, मैं के करूं। चाल, तेरे बाबू तै मैं बात करूंगा, घबरावै ना, मैं तन्नै छोड़ूं कोनी, क्योंकि दिल तै प्यार करूं हूं। मेरे बाबू तै बात करण का के फायदा? तू के सोचै है, मन्नै बात करी ए कोनी। मेरे बाबू नू बोल्या, बेटी, तू शादीशुदा है, मेरे वचन नै झूठा ना गेड़ै। एक तरफ नै तो मेरा प्यार खड़्या है, अर एक तरफ नै मेरा बाप। मैं बीच बिचाळै फंस गई, कौणसे कुआं में पड़ूं? तेरा प्यार तो मन्नै मिल्या कोनी। मैं बणूंगा बाबा अर थारा गाम आळा मंदर में रहूंगा अर तेरे प्यार की पूजा करूंगा। इब मर्जी तेरी है, तू मिलण आवै या ना। ठीक कह है तू बाबा बणन की तो। अर बात सुण, मैं तन्नै घर का सारा भेद दे द्यूंगी अर दो चार बात तो इसी बता द्यूंगी, जो तू घरां आवै नै बाबू कै जमा माइंड में बिठा दे अक हाँ, या बात तो साची बतावै बाबा। अर फेर देख, मेरे बाबू मन्नै रोज मंदर में आणे की परमिशन दे देगा। ठीक है, तू नू कह तो नू भी करके देख लेंगे। ठीक सै, यो एक काम करांगे। चल। चल फिर चल। चल। अच्छा बाबा, इतना गहरा प्यार, फिर ईब कौन सी विद्या सिखाओ इसतै? ईब इसती आँख आँख की विद्या पढ़ाई थी। मतलब? मतलब के, इसती कह दी, कर दे इसका काम। मतलब मैं समझा कोनी, किसका काम है? आज इसका लोग आ रहा है इसनै लेण, उसका पत्ता साफ कर आवैगी, फेर या सदा खातर मेरी हो जाएगी। ठीक सै बाबा, मैं 2 मिनट में आया, किमे पेट में गड़बड़ सी लगे। अरे महाराज, जल्दी आइए, फेर बाबा सोण का भी टाइम हो रहा है। फिर बाबा, उसका दोष बच्या? अरे संदीप, तन्नै वा कहावत कोनी सुणी के, बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। दुनिया के में मर्द जाम की, लाग लुगाई हो सै। जहर मिलाया उसनै दूध में, अर फेर वा के मीठी बोली आपके खसम तै। खंडाए हैं तरिया चलत्तर। तू सुण आगै। सुणो के, के बात, सो गए? ना, बस आंखें मिची सी हो रही थी। मन्नै तो नू लागे है, मेरी बात का बुरा मान गए। नीचे तो मैं शर्मांदी कोनी बोली। ना स्याणी, मैं के बुरा मानूं था? पति पत्नी का रिश्ता इसा हो है, ये दो बैल हो, वो जुए का तला जुड़े। जै एक भी आड़ा टेढ़ा चालेगा ना, तो काम कोनी चाले। मेरे मन में कोई मैल कोनी। जै मैल ना है ना, तो यो दूध पी ल्यो। दूध तो तै पी ले, बस मेरी इच्छा कोनी, और कोई बात कोनी। इसका मतलब इब्बी भी नाराज हो आप मेरे तै। मन्नै के इसमें जहर मिला राख्या है? अरे लुगाइयां में या तो अदा हो है, नेचर लाओ ढीला करके ना, हर जिद्दे आदमी नै बणो दे। अच्छा जहर हो, तू क्यों टेंशन ले रही है, पी लूंगा मैं। दूध तै स्वाद था। फिर प्यार तै नहीं ले आई थी, स्वाद तो होएगा। फिर मन्नै है ना, एक टेंशन सी थी, अक बेरा ना तू किसी पाओगी, के नहीं पाओगी, आज सारी भड़क मिट गई। होया ही करे, ना आपां मिले कदे, ना कोई बातचीत होई। बेरा नहीं यार, मेरे सिर में चक्कर सा चढ़ा है। लागे है, बाबा वाली भभूति काम कर गई। मन्नै नींद सी आ, आराम कर लूं। हाँ, सो जाओ आप, आराम करो, लेट जाओ आराम तै। भाई घर बार दुख पाया करे सै, बीर मर्द के जय हो महाराज की। गुरु की लीला अपरंपार। वो घर बारी गया। पवन है भाई, पवन है, के करे आयो? मन्नै किमे कोनी करया, सुत्या आयो। सुत्या आयो? और के? यो उठता क्यां तै कोनी? यो मेरी पैड़ां की आवाज सुन के उठ जाया करता। आज मेरे जगाण तै भी कोनी उठता। सुत्या आयो? सुत्या ही है यो, मेरे पे क्यों चिल्लावे है? अरे चंडाल, जड़े तू जाके आई ना, तेरा बाबा खसम लोग के धोरे, वो झमझम, उड़े मैं जा आया, तेरी सारी करतूत बेरा पाट गया। तन्नै बेरा पाट गया ने, अक मन्नै मारया है यो। हाँ, मन्नै मारया है। अर बाबा नै देई थी भभूति। अर इब देखिए तू मेरे तिरिया चलत्तर। यो तो मर गया, इसके मर्डर का इल्जाम तेरे ऊपर। मारया तन्नै है तो जेल में भी तू ही जाओगी, और इस चीज का मैं गवाह हूँ। देखो रे गाम रा। भाभी, के करण लाग रही हो? मेरा भाभी। आदमी मार दिया। के करण लाग रही हो? अरे ये देखो। भाभी, के करण लाग रही हो तुम? मेरी इज्जत भाज गई। के कर रही हो? के है? मौसा, कुछ कोनी, भाभी जानबूझ के करण लाग रही है। कुछ को रे बाबा हूँ मैं। अरे, मौसा, क्या हुई? सॉरी। बाबू, पवन मार दिया इसने। मौसा, मन्नै कुछ भी कोनी करा। कौन है? कौन है? अरे तेरे भाई जिसा था यो, तन्ने छोड़ के ऊपर भी नहीं आवै था यो। तन्ने यो कर दिया इस गैल, शर्म नहीं आई? मौसा, जो तू देखण लाग रहा वा सच्चाई कोनी, घटना तेरे पीछे तै हो ली, तू समझ बात नै। अरे आंधा कोन्या मैं, सब किमे दिखे मेरी आंख्यां नै, हैं? तेरे हाथ कित्थे, कित्थे? मौसा, वो तो मैं। बस चुप। अरे देख ममता, चल, चल तू अड़े तै। मौसा, तुम बहुत गलत सोचण लाग रहे हो। मैं जो सोच रहा हूँ ना, बहुत सही सोच रहा हूँ। अड़े रह। पवन भाई, क्यों है यार यो? तू क्यों पड़ा है तू? पवन, बोल यार कुछ तो। भाई, मैं कुकर रहूंगा यार तेरे बिना। हाँ जी, आपने फोन करया था? हाँ, मन्ने करया था जी। मेरा बटेऊ मार दिया उस्से के दोस्त नै, अर भीतर रोक रख्या मन्ने। चलो एक बै। यो है जी, इसने मारया है। अरे हरामखोर, तेरे हाथ कोन कांपे, यो काम कर दिया नी? साहब, मन्ने तो न्यू सुणी थी, पुलिस सारे मामले की जांच पड़ताल करके निचोड़ काढ्या करे, कौन दोषी है, कौन नहीं। आपने तो आगे सीधा ही फैसला सुणा दिया। के बात, रुपये खा रहे हो के इनके? देखो साहब, कितना बेशरम आदमी सै। अरे, इतना बड्डा गुनाह कर दिया, ये पुलिस पे भी दोष धरे तू। साहब, इसा कुछ भी कोनी, इन दोनों बाप बेटी की साजिश है या। म्हारी साजिश? जनाब, मैं सत्संग में जा रहा था, सारा गाम गवाह सै, इसने मारया सै, इसने मारया है यो। मन्ने क्यों मारया यो? तेरी छोरी ने मारया यो। एक लुगाई अपने हाथां अपना सुहाग उजाड़ेगी के? चल, तेरी बात रहण दे। इतना लांबा ठाडा आदमी इस बेचारी अबला के काबू में आ जाएगा? हाँ, आ जाएगा। जनाब, क्यों इसकी सुणन लाग रहे हो? ले जाओ इसने। चल भाई। जनाब, चलो मान लिया मैं गुनहगार हूँ, पर मेरी सुण तो ल्यो आप। क्यों सुनेगा जनाब तेरी? क्योंकि मैं गलती हूँ कोनी। रुक जा भाई, बोल तू के कहना चाहो है? साहब, इनका गाम का गोरवत लिकड़दी एक डेरा है, जिसमें झमझम बाबा रहो है। थाम एक बार मेरे गैल उड़े चाल पड़ो, उड़े सारा खुलासा हो जाएगा। हाँ भाई, है कोई सा डेरा? डेरा तो है जी। चल भाई, फिर उड़े चल लांगे। आ जाओ। चलो। बता इब, के सच्चाई है? यो महाराज म्हारे खातर पूजनीय है, सारा गाम पूजे इसने। सारा गाम भी पूजे है, तेरी बेटी भी पूजे है, यो खुद का मुंह तै बताओगा। अरे ओ, के बोल रहा है तू भगवान के स्थान पे आके? अपनी गंदी जबान ना चुप राख। बाबा, बोल दे, तेरी जबान साथ कोन देंदी, के बात सै? ना ना साहब, इसी कोई बात कोनी जो आप समझो हो। मन्ने बेवकूफ बनाओ है। हाँ साहब, आपने मैं सही पकड़या। मन्ने कही थी ममता ती अक तू उसने मारया, क्योंकि एक लुगाई के दो खसम कोन खटा सकदे। जलील आदमी, तने शर्म आ सै? सारा गाम तने मान्या करता, हैं? और तेरे ये कर्म, जलील आदमी, तने आज जी तै मारूंगा मैं। भाई साहब, कानून हाथ में ना लो, छोड़ दे इसने। देख लिया, थारा गाम का पूजनीय बाबा, मारो इसकी धोक। बाबा, इब तेरा माथा जेल में टिकेगा, सरकारी रोटी खाई चल। रुक जा साहब, यो तो फिर भी गैर सै, और या अपनी होती हुई भी देख किसे रंग दिखाए है, गंदा खून। इसने भी ले जाओ। चलो। दूर कर दो मेरी आंख्यां तै। हो धन खोवणिया नींद नशे में। एक बात बताओ मौसा, इब मेरे भाई का के होगा? बेटा, मैं तो खुद शर्मिंदा हूँ, के जवाब दूं? बोलण ना पाटती मेरी तै। तू बता, तू के चाहो है? मौसा, इब चाहण ने मेरे पे बच भी के गया। आप तक हाथ जोड़ के यही प्रार्थना है, मन्ने मेरे भाई की लाश दे दो। बेटा, मन्ने माफ कर दिए, मन्ने नहीं बेरा थी मेरी औलाद इसी लिकड़ आओगी। माफ करणिया मैं कुण हूँ? वो ऊपरला देखे है, वो ही करेगा जो करेगा। बस आप तक ही उतना कर दो, मन्ने मेरे भाई की लाश दे दो। चल। गम को भुलाने का कोई बहाना ना मिला, दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को, एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को, ये दुनिया। खोला भाई डट। कौन सै आधी रात ने? छोरी कड़ै भीतर? तमन्ना। आप? हाँ। इतनी रात नै? हाँ, वो आवां थे, रास्ते में गाड़ी खराब होगी, तो इस चक्कर में लेट हो गए। आ जाओ। हाँ बेटा, वार ए कर दी, हम तो बाट देख के सोए गए। और वो तेरा दोस्त कित रह गया? वो दूसरी गाड़ी करके ना और सीधा चल गया। न्यू बोल्या, बालकां नै कित गैली गैली ठाई हांडूंगा भाई, थाम आ जियो, गाड़ी राख ले, मैं चालूं हूँ। कोई बात ना बेटा, बैठ जा। मैं रोटी राटी ले आऊंगा हल्का। रोटी तो रहने दियो माँ, मैंने खा ली थी उड़े। हाँ बेटा, रोटियां में के वार लागै सै, 3 बज रहे हैं। बता, रास्ता में गाड़ी खराब होगी, के बेरा कोए ढाणा चाल्या होगा भूखा भाणा। 2 मिनट लागेंगी, रोटी बना दूँ, खा पी के अपणा आराम तै सोइए। माँ, 3 बज गए तो फिर अगला दिन शुरू हो गया। आज मंगलवार हो गया इस हिसाब तै तो। इब तो रोटी मैं मूल भी कोनी खाऊं, व्रत करया करूं मंगलवार के तो। कोई बात नहीं, रोटी ना खांदे तो क्यों धक्का कर रही है? ठीक सै तो, बटेऊ नै ऊपर ले जा चुबारा पे और खाट बिछाणे करके उड़ै सुआ दे इसनै। चलो जी। जा बेटा, सो जा। आ जाओ। तमन्ना ए, ए तमन्ना। हाँ माँ। बेटी, वो बटेऊ आ रहा सै, ना तो रोटी खाई उसने, और थोड़ा दूध ले जा एक गिलास गरम करके, ऊपर चुबारा में सै। इस टाइम पे? वार ए हो रही सै, न्यू कहता गाड़ी खराब होगी माँ। ठीक सै माँ, ले जाऊँ। जा बेटी, और रोटी तो खाई कोना उसने। अच्छा, दूध कोनी पीवे? अच्छा, उसका दोस्त मर रहा है। लो, दूध पी लो। मैं कोनी पीऊँ, मेरा व्रत है। थम मेरे तै ना कोई भी बात लुकाओ ना, जो बात सै ना, वा साची साची बताओ। के साची साची बताऊं? बता तो दिया, बरती हूँ मैं, दूध कोनी पीऊँ। जबरदस्ती क्यों करण लाग रहे हो थम? समस्या नै जितनी भीतर रखोगे ना, उतनी ही तकलीफ होवेगी। अर मेरे तै कोई बात छानी कोनी। यो टिक्का मन्नै नाम का ना काढ़ राख्या, मन्नै सब किमे बेरा है। इसनै के बेरा मैं तकलीफ में हूँ, सारी बातां का बेरा है। सोचण के लाग रहा है? हाँ, मन्नै सब बातां का बेरा है। तेरे पै दुखां का पहाड़ टूट रहा है अर तू अपणी कोई कीमती चीज खो के आ रहा है। सारी बातां का तन्नै के बेरा है? हाँ, मन्नै सब बातां का बेरा है, क्योंकि मैं कोक शास्त्र कर रही हूँ और पक्षी बोले है ना, उनकी भाषा भी मेरे समझ में आवे है। जब मैं ऊपर आ रही थी ना, तो वो पक्षी बोल्या, कोनी पीवे दूध, उसका दोस्त मर रहा है। बता या बात साची है कि झूठी? बात तो ये सच है, पर मैं के करूं यार इब? पहल तो दूध पी तू। अरे यार, जिसका भाई बरगा दोस्त मर रहा हो, उसके घेटुए तै दूध नीचे कुकर उतरेगा यार? उसकी लाश पड़ी है, मैं दूध पीऊं? तो मन्नै नू बता, उसकी लाश कित सै? लाश तो गाड़ी में बाहर नै। तू चिंता ना करे, मेरे साथ चाल। अर किसे के घर में माणस मर जा और 11वें दिन बाल उतरया करे ना, आपां नै वा लाश उठै ले जाणी पड़ेगी। इस समस्या का समाधान उड़ै ही होगा। सोचो ना, थमनै मेरे पे विश्वास कोनी के? थारा दोस्त जिंदा हो जाएगा। चलो। देखो जी, मैं इब इसके धोरै लेटूंगी और अपणे शास्त्र विद्या के ध्यान में जाऊंगी और सवेरे 7 बजे जब सूरज उगेगा तो इसकी नाड़ हालेगी। देख, तू दोस्त का मोह में आके पहले इसनै ना ठा लिए, मन्नै ठाइए, नहीं मैं मर जाऊंगी। ठीक है। पवन, पवन भाई, ठीक है तू? यार, कसूती नींद आई मन्नै तो। नींद आई? अरे, तू तो मर गया था। मैं मर गया था? हाँ। ना यार, मैं तो सुत्या था। राड़ नू किस तरह कुकर? अरे तू किस तरह? तमन्ना, तमन्ना। तमन्ना आड़ै नू किस तरह? अरे या कहाणी के है? कहाणी के सै? तेरी बहू नै तो भाई तू मार दिया था जहर दे के नै। अरे या कोक शास्त्र की जाणकार थी, इसने खुद के प्राण तेरे अंदर डाले हैं, लेकिन इसने मेरे तै बताई थी, सूर्य की पहली किरण पड़ दिए, तेरे दोस्त की नाड़ हालैगी और तू मन्नै उठा लिए। दोस्त के मुंह में मन्नै ना भूल जाइए, याद करके ठाइए, ना तो मैं मर जांगी अर वा ए बणगी रे। मैं दोस्ती में इतना अंधा हो गया, पहली मन्नै तू उठा लिया, ध्यान ना रही। इब तो तन्नै मिल गया होगा तेरे सवाल का जवाब, अक क्यूं उसनै माँ बतावै था वो, अर वो दूसरा क्यूं उसनै बहू बतावै था। हाँ बाबा, मिल गया, पर बात सुण ले, आगे भी इसे उलझ पुलझ सवाल बूझूंगा, उनका जवाब दे दिए, ना तो मैं रास्ता में तै उल्टा आ जाऊंगा। अरे तू किम्मे पूछ लिए, जिब भगवान तै लौ लागै है ना, तो हर सवाल का जवाब मिलेगा तन्नै। अर यो तो आवागमन लाग रह्या मेरे भाई, एक मरै है, एक जीवै सै। चाल, प्रस्थान का टेम हो गया, आगले गाम में चालांगे। तन्नै तो हरिद्वार नुहा के ल्याऊंगा। चल, ठा ले अपणी चटाई। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, इसने आप काल्पनिक कथा कह सको हो। हमारे जो बुजुर्ग थे, वो हमने सुनाया करते। वो साउथ आले ल्याया करें ना सस्पेंस की स्टोरी, इस तरह ये अपने बुढ़ले भी आपां न्यूए सुनाया करते। फिर कई बार मेरे मन में विचार आया, क्यों ना अपने यूट्यूब एक प्लेटफॉर्म है, हम वीडियो तो बनावां ए हां, दिखा द्यां के भीड़ हो है। बाकी स्टोरी में एक शिक्षा भी है छोटी सी, ये बाबे जो हो ना, इन पर विश्वास ना करियो, और जो गलत थे उनका नाम तो हम कोन्या ल्यां, वो ठिकाणे जा भी लिए। बाकी भाई थमने अगर बकवास लागे तो भी माफी चाहवां हां, और सही लागे तो शेयर कर दियो और लाइक कर दियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।